ये दारी साल के सब बड़ भूख लागथे कथों रे। अपन के थोड़ा सा कम लाना रे बाबा, अपन को थोड़ा सा कम भूख लग रही है। लान, लान, जल्दी लान। लान ना वो, अब्बड़ भूख लागत हे, कतका जान लगाबे ते। हाव रे निपोरवा, लाना तो खाबे, लकलका जात हस। दर। फेर भाजी साग रांधे, रोज रोज भाजी साग रांधे तो पूरा दिमाग खराब। मैं नहीं खाऊं चाहे ना। अपन भी नहीं खाएगा भाजी पाल, अपन मुंबई में खाता से नहीं था ऐसा। भाजी साग माहू नहीं। नहीं खाऊं तो कैसे बनी? खाऊं, खाना तो पड़ही मला, बहुत अच्छा बनाथस ना ते। हाँ, चलो। ऐसे हो तोला कहीं बनाए ला नहीं आए का, बस भाजी भाजी रांधे तो पूरा दिमाग खराब करके रखथस, कुछ नहीं आए का बनाए ला। अरे बाबू, एक झन सब काम ला करथों रे, समय नहीं मिले बनाए बर, नहीं तो कहीं बनाते हूँ अच्छा से तुम्हरो मन बर। समय नहीं मिली, बनाए नहीं आए कहे ले होथे ना का, समय नहीं मिली, बात करत हस। अब बेटा मैं का बताऊं बेटा, मैं ही बिहाने ले उठथों, झाड़ू लगाथों, पोछा लगाथों, पानी भरथों, बर्तन मांजथों, सब काम करथों, तब फिर तुमन ला खाना बनाए के टाइम में खाना देथों बाबा। वो का कर डारूं बेटा मैं तुहा मन बर रे? का एक झन काम करथों कथों, का काम करथस बता तो? 2 मिनट के झाड़ू लगाई, 2 मिनट के पानी भरे, 2 मिनट के बर्तन मांजाई, अउ एको घंटा लागत होही भात साग रांधे बर, फिर अतकी ले फिर उही चक्के झन करथों कि का, से काम ला मैं इसने चुटकी में कर देते हो। अच्छा त ठीक है निपोरवा हो, आज खुल्ला खुल्ला चैलेंज हे तुमन ला, जतना काम करथों तुमन ला इसने इजी लागथे ना, खा बने रांध के देथे त बने खाथो गपर गपर, तेकर सेती खुल्ला म खुल्ला चैलेंज देथों। तुमन काली के सब्बो काम ला बिहन्ने ले उठ के करहू, समय में खाना दुहू मोला। अउ मैं तुमन ला शर्त लगात हूँ 1000 रुपया के, अगर सब काम ला टाइम में करहू, समय में खाना दुहू ना, तो 1000 रुपया दुहू, जिंदगी भर ना बने बने रांध के दुहू तुमन ला निपोरवा। मंजूर है? बोलो, मंजूर है का? बोल ना, मंजूर है का? बोलो ना रे, मंजूर है कि क्या है? बड़ा भूकत रहे भाई, बोलो, बोलो। काला बोलत हूँ निपोरवा कथस, मैं तोला घलो बोलत हूँ, सबके सब ला बोलत हूँ, जतना डौका जात हो तेकर मन के हील देखथों आज मैं। निपोरवा कथस को रांध के देखाहू, सब काम ला करके देखाहू, समय में खाना मिलना चाहिए, नहीं तो तुहन ना भूखा मारहूँ तुमन ला। बताओ, मंजूर है? हाँ, वो मंजूर है। नान नान बात में चिल्लात रहथो। हाँ जी, मंजूर है, मंजूर। हाँ, तो ठीक है, कल बिहाने तुम्हार परीक्षा के समय शुरू होही, अउ कमर ला बने कस ले रहो, नाड़ा वाला ढीला चड्डी वड्डी गिर जाही तुहन निपोरवा हो। का कहत रही कि तेकर मैं पीछे सुनबे नहीं करंव, लेकिन हमर इज्जत के सवाल है, हमर डौका जात मन के, तेकर सेती हाँ मंजूर है बोल रहा हूँ भाई, बताओ का है। और ऐसे कैसे साले पूरा फंसा के रख दे, दिमाग खराब करके रखत है। अब करना तो पड़ही, कैसे करो, पूरा डौका जात के इज्जत के सवाल है, पूरा छत्तीसगढ़ के इज्जत के सवाल है, मोर करना तो पड़ही हमन ला। हाँ बाबू, जोर लगा देंगे, धरती हिला देंगे। चल बे, सूत साले, चुपचाप। दिमाग खराब कर, सुबह जल्दी उठे बर है, सब काम निपटाए बर है। हाँ। बड़ा जान जिम्मेदारी ले डारे, सकबो के नहीं सकबो, कुछ नहीं हो, सुबह जल्दी उठ जाओ। का बात है भैया, आज जल्दी सुतत हस गा? कुछ तो खास बात है, मोला नहीं बतात तुमन। अरे यार घुंगरू, का बताओ तोला, खतरनाक हो गए सिचुएशन है। काली ना जतना काम माँ ह करथे ना, उतना काम सब ला हमन ला करना पड़ही। अउ शर्त लगे हे, अगर जीत जाबो ना तो 1000 के इनाम मिलही। 1000? हाँ, बहु ला बोला, जतना भी लड़का हबो ना, तेमा सब ला काम ला करना है। अरे वाह। ठीक है, कल सुबह जल्दी उठ जाबे, 1000 पाना है। 1000 में का पूरा महुआ इंग्लिश सब आ जाए। 1000 पैसा, मैं तो रोज के 20-20 रुपया, 30-30 रुपया का तो बहुत दिन ले पूरी। चखना खाऊं, मन पीऊं, बाप रे, बच जाए ऐसा। लेकिन इनाम ला मैं जीत के रहूं, कुछ भी करना पड़े, मैं जीतूं, मतलब जीतूं। ये साला नींदे नहीं आवत, कैसे करूं? तो कैसे करत हस बे? साले रात के 12 बज के नहीं सुतना है। हाँ, ना का सुतत हूँ, मोला 1000 कमाना है, मैं जागूं, भले सब काम ला करूं। साले 2 बजे से सुतत हे, पूरा दिमाग खराब कर रखा है, मोला भी सुतन नहीं दे, तू सुता। हाँ, ना करते सुत ना, सुता, मैं उठ जाऊँ, ध्यान नहीं लगे, टेंशन मत ले। अबे जल्दी उठो रे साले, आगे दिमाग खराब, आज तो नहीं मार रहे। अबे साले मन उठिन के नहीं रे। साले सुते। अबे उठ रे। अबे उठ साले, पोहा गए तो तोर तैया का काम देते, जाना था नहीं यार। रुक ना, का करो, सुतन ते का, समझ नहीं आ जाते। उठ बे, चल जल्दी साले, ओती पूरा शर्त लगा है कि 1000 रुपया का वो जिंदगी दाव लगा, डौका जात की इज्जत के सवाल है, जल्दी कर, तुरंत चल। हाँ, हाँ, हाँ। जल्दी आओ। अरे बीड़ू, भैरा, छोटे, घुंघरू, सब कहाँ, जल्दी आओ, तुरंत आओ, तुरंत। तुरंत आओ, तुरंत तोड़ दे, जल्दी, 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 जल्दी। अरे छोटे, ते झाड़ू लगाबे। हाँ। बीड़ू, ते पानी भर जा। अउ घुंघरू उठिस कि नहीं उठिस रे? पता नहीं का कहाँ हे, तो रात भर तो जागत रहिस हे, सब काम ला मैं करहूँ, 1000 जीतहूँ कहिके त। जाओ ठीक हे, तुमन सब काम ला करो, निपटाओ तुरंत, तुरंत, मोला भात साग रांधना हे, फटाफट। मैं टुरा ल देखथों ओकर अइसे तइसे। आज देखा देबो हमन डौका जात मन कम नहीं होन करके, सब काम कर डार। देखथों मैं वहाँ का उखान डारथों ते। हाँ, हाँ, देख लेबे, करके रखबो हमन, का समझ सकते हमन, कम समझथस का? हाँ, हाँ, ले ना, देख लेबो का कर डारहूँ ते। हाँ, हाँ, ठीक हे, देख लेबे ना भाई। अरे भैरा, ते जा, मोला भात साग रांधना हे, त चूल्हा में ते आगी लगा देबे, जल्दी जा। ए, काकर कुला में आगी लगाना हे? तोर में कि मोर में? मोर में लगा दे साले। तोर में? ले ठीक हे, आत हूँ तो। तोर अइसे तइसे, चूल्हा में आगी लगाना हे, भात साग रांधना हे, भात साग, चूल्हा में आगी लगा, आगी सुलगा, समझ गए? अच्छा, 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 तो ऐसे बोलना चाहिए। अच्छा, अच्छा, जल्दी फटाक से, मोर चौनो निमारन दे। इहाँ साले गोटी मोटी कहीं च पता नहीं चलत हे रे, काला नहीं मारथे नहीं तो। हाँ, हो गए। हो गए नहीं, अउ बाँचे, खोल तन ला घलो बाहर ला। अरे यार। भैया, आगी जलबे नहीं करत, का करंव? अबे, बने फूंक ना रे, जलही हो। हाँ। तोर अइसे तइसे साले, बने फूंक, फूंक, फूंक। हो गया। का होगे? अभी तो बारी तन ला बहारबे, फिर गोबर कचरा करबे, कोठा पूरा गोबर भरे हे तेला, जा जल्दी। ए भगवान। ये साले मुसवा रेड़ी मन ला निकालना रथे कि नहीं निकालना रहे का? भैया, आगी जलबे नहीं करत, का करूँ, समझ नहीं आवत मोला। तोर अइसी तइसी साले चोर, पानी डाल दे चूल्हा में, दिमाग खा। अरे तुमन जल्दी जल्दी करो ना, समय नहीं है, जल्दी जल्दी करो। भैया, आगी में पानी डाल दे, अब कैसे करो, जलबे नहीं करत हे। तोर अइसी तइसी, तोर के नहीं तो पूरा भगवान, हमें तो जनी बोल के गैस सिलेंडर में आगी जलबे, अंदर मढ़ा देबे। गैस में अंडा मढ़ा दूं? अबे, गैस सिलेंडर में अंडा मढ़ा देबे, अंडा नहीं मढ़ाए का बाप, अंडा मढ़ा देबे, भात साग रांधना है मोला। तुरंत जा। हाँ, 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 हाँ। अंकल, अंकल, अपन का काम तमाम हो गया, मतलब पानी भर ले, अपन पूरा काम हो गया अपन का। हाँ, तो एक काम कर ले, बर्तन घलो बाँचे, बर्तन ला धो धो देबे, जा। अरे अंकल। चल बेटा, जल्दी कर। ठीक है, ठीक है, जा रहा हूँ अंकल, बर्तन भी मांजना पड़ेगा। भैया, वो गैस ला माचिस में जलाओं कि लाइटर में जलाओं का? अरे भगवान, जेमे जलाय आथे तेमे जला, लेकिन माचिस तोला बने जाही, माचिस में जलाबे, माचिस में। बात ला समझत हस कि नहीं? माचिस, माचिस। हाँ, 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 समझत हँव, समझत हँव। भैया, मोला तो समझ नहीं आत, माचिस जलबे नहीं करिस, लाइटर पुटुर पुटुर बस बाजत हे, जलबे नहीं करत हे गा। तोर ऐसी तैसी, चल मैं जलाहूँ, दिमाग खराब करत हे, चल। चला, कैसे चालू नहीं तो निपोर के, नहीं तो बार बार समझाय लागे तुमन ला। बड़ तो जलाय के कोशिश करेंव, ले देखथों मैं कैसे जलाथस ते। अरे निपोर के, ये तो लाइटर ला धरना हे, ऐसे मारना हे। कैसे करथस गा, ऐसे नहीं जलाथे का? तोर ऐसी तैसी निपोर के, गैस ला चालू करके भाग गे रे, कहाँ जा रहे? अरे दादा, मैं तुही ला तो पूछे बर जात रहेंव गा, माचिस में जलाहूँ के काम हे कि चालू कर डारे हँव तो कैसे करूँ? भाग गे तोर ऐसी तैसी, मोर बात लग रहा था। अरे यार, सब काम करना पड़ेगा। बाबू, मोर काम हो गे गा। अंकल, अपन के भी हो गया पूरा काम तमाम। हाँ, ये दे मोरो भात साग चूर के एक के कन बाँचे हे। बैठो, बैठो। ले हो गा भात साग चूरिस ते, भूख उख लागत हे अब्बड़, जल्दी देव निपोर तहीं हा। हाँ भैरा, ये दे भात साग एक कन चूर के, मैं उतारत हँव, देखो, होइच गे दादा, उतारत हँव ते खाबे, बैठ एक कन बैठ। ए, काय कथे बेटा, ओहर समझ नहीं आत हे मोला तो। अरे कका, कुछ नहीं, बैठे बर कहाथे गा, चुपचाप बैठ। ए दादा, जरा। का कहते रे, समझ नहीं आते, जोर से बोलना। अरे अंकल, बैठने को बोल रहे हैं, चुपचाप बैठ ना रे बाप, काय को टेंशन ले रहे, चुपचाप बैठ। बैठे भाई। ये निपोर के हा, ऐसी तैसी तो। हो गे गा सब काम तुम्हार? हाँ, हाँ, हो गया, हो गया, सब हो गया, हो गया। हाँ आंटी, अपन का तो पूरा काम हो गया, पानी भर ले, अपन बर्तन मांज ले, सब कर लिया। ले तो देव, कैसे रांधे हो, तेला महूँ चख लेथों तुँहर स्वादिष्ट हाथ वाला आदमी मन के ला। हाँ, बाबू, भात साग लान जल्दी से, एकदम टेस्टी वाला डिश बनाए हो ते वाला ला, जल्दी लान। मंगा, मंगा। रुक, वो मैं जात हूँ, कैसे करथे कथे। उतना ज्यादा भी हार्ड नहीं रहता है आंटी, ये काम अब अपन सब कर लिया, अपन को कुछ फर्क ही नहीं पड़ा है। भात वात चिबरी तो नहीं होगा कथा? अरे बाबू, कैसे करथस गा? चल ना, समय आ गया, हमर परीक्षा के परिणाम दे के, एकदम कथस ना मस्त सब काम ला कर डारे। चल जल्दी चल। अरे अब मैं का बताऊं, बहुत बड़ा परेशानी हो गई, दिक्कत, प्रॉब्लम हो गई। एमन कैसे करथे, मोला दाल में कुछ काला अइसन लागथे, देखन दे। ए, मैं जानती, मैं देख लूं। चल आवते, मोला जान दे, निपोरवा का तरके। हाय। ओके गा, चूर गे। कैसे तो सकल के 12 बज गे हे, हैं? भात चिबरी हो गे का? नहीं, चिबरी उबरी तो नहीं होय। लाटा हो गे का? नहीं, नहीं, चिबरी लाटा वाटा कुछ नहीं होय। वो भात रांधत रहेंव ते में चौरे डारे भुला गेंव। देखे, माईलोगन मन कतना काम करथे, कतना जिम्मेदारी रहिथे, टाइम में टाइम सब ला तुम्हारा खाना वाना देथे। धन्यवाद, धन्यवाद। अब समझ आइस, देखे हमर काम ला तुमन चुटकी में कर देबो कहिके कहात रहे हो। जे काम ला तुमन सब्बो कोई मिल जुल के आज करे हो ना, अउ समय में खाना घलो नहीं दे हो, वो काम ला माईलोगन घर के एके झन निपटाथे सब्बो काम ला, अउ समय में खाना देथे। त तुमन ह नखरा मारथो निपोरवा हो, लोग लइका, कुकरी चिंगरी, घर बाहर सब ला देखथे, तिहा तुमन ला त पुर नहीं आय, ये होगे, वो होगे, तोला नहीं आय, ओके अमका होगे, ढमका होगे कहात रथो। अब समझ आइस तुमन ला, निपोरवा गतर के हो। अउ करहू काम तुमन, अउ करहू का बताओ, करहू का? हाँ, वो साग डाल, वो भात साग रांधे में फिर नहीं सकबो का, हम तो पूरा प्लानिंग के देख, आज सुबह से उठ गयो ना मैं, फटाक से भात साग रांधे नहीं सकबो का, हम बात करता, सब काम ला कर डाबा, हमर नौकर जात मन ला कम समझथस कथे, हैं? बीड़ू खिसक ले यहाँ से। एमन कहाँ भागत हे मोर? का होगे बाबू एमन ला? तोरा ही सीखता ही था ये साले, दिन भर हो गया होते सूत के, अभी उठा था तो बात करत हस। वहाँ दू झन तो भागी जी ने निपोरवा हो, एते आप तुहर भात ला खाऊ बिना चौर वाले ला। ले ना भात साग रांध ना, भूख लागत हे। रांध कर निपोरवा का तरके देथव, अब समझ आ गया ना? भाजी कोदी ला इसने कच्चा कच्चा दूँ खाबे। कहीं देबे तिहाँ खाऊँ मालकिन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, वीडियो कैसे लगे कमेंट बॉक्स में जरूर बताओ, और वीडियो ला लाइक कर दो। अपन एक ठो महतारी, अपन भाई बहन, जितना भी हमर माई लोगन हावे, ओकर मन के इज्जत बर। और संगवारी हो, बहुत ज्यादा इज्जत करथों मैं हा, काबर कि बिना थके, बिना कुहरे सब काम ला करथे और समय पे हर चीज ला हमन ला देथे। तो कभू कंपेयर मत करो अपन आप से, ओमन अपन जगह में है, हमन अपन जगह में हवन। ओमन जो काम कर सकथे, वो काम ला हमन हा शायद तक एकदम परफेक्ट नहीं कर पाबो, ओमन पे वही हरे। तो संगवारी, बिल्कुल कंपेयर मत करो। और वीडियो बनाए के उद्देश्य ये रहिस हे कि कंपैरिजन में कई बार ऐसे हो जाथे कि ये काम मन ला तो ऐसे ऐसे कर दूँ, ऐसे टाइप के लगथे, लेकिन बहुत सोच से ज़्यादा, बहुत ज़्यादा मुश्किल रथे। तो संगवारी हो, बस ये रहिस हे, पता नहीं आप मन तक पहुँचा पाए कि नहीं कॉमेडी के माध्यम से। सीरियस बनाथे तो आप मन तो देखते हो नहीं, ओकर से अच्छा इसने बनाओ। और संगवारी हो, बस डिसलाइक करइया मन तो कतनो अच्छा बनाहूँ, कतनो बेकार भी बनाहूँ तो करना है करही तो, लेकिन बस एक लाइक कर दो यार, तुम्हारा पैसा कौड़ी तो मांगबे नहीं करो मैं, बिल्कुल नहीं मांगो, कब दे बताओ। तो बस एक ठो लाइक कर दो, जे मन चैनल में नया है तो मन चैनल सब्सक्राइब कर दो, और धमाकेदार वीडियो फिर रही अलवा जलवा वाला लेके, तब तक मैं बनाए रहूँ। और रिप्लाई नहीं दे सकूँ यार ज़्यादा, तेकर बर क्षमा चाहत हूँ, दूसरा काम में व्यस्त रहत हूँ मैं, हाँ। और संगवारी हो, एक ठो म्यूजिक धुन हवे के भारी पूछथे ना, ओकर मन ला बताना चाहत हूँ कि ओ वीडियो के धुन हा हरे टिकटॉक के एक ठो वीडियो क्लिप हरे, तेला मैं ले हूँ, ओकर कुछ नाम नहीं, बेनाम। और संगवारी हो, हमेशा मैं बनाए रहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ए दे रे अमले, सब भात खा ले। हाँ, वो का साग रांधे हा? भाजी साग। भाजी वाजी नहीं खाऊँ मैं, तो अच्छा रांधे। मजाक करत हूँ। मैं बनाए रहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।